जय सेवालाल, जय सेवालाल। संपूर्ण गोर बंजारा भाई नम्र विनंती छ। प्यारे सज्जन हो, आंध्रा, कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, औरंगाबाद, हैदराबाद, बुलढाणा, जालना, ए गामेरे माई जे गोरमाटी समाज, गोर समाज छ, सेन नम्र विनंती छ प्यारे सज्जन हो। अरे सेवादत्त पोरागडेरे माई भगवान आदिशक्ती महान तपस्वी संत रामराव बापू इंदूर आशीर्वादेती माननीय आमदार श्री संजय भाऊ राठोड इंदूर उपस्थितीरे माईती सेवा धजेरो कार्यक्रम पोरागडेरे माई छ। वसेच प्रकारे आपणे समाजे जे गोर बंदा छ, इंदून सेन 12 फेब्रुवारीन ए पोराय गामेरे माई सेवा धज प्यारे सज्जनो मूर्ती स्थापना वेवाळ छ। वसे प्रकारे आपण जे गोरमाटी समाजे नेता छ, गोर बंजार मान्यवर लोक प्रतिनिधी छ, अरे अविनाश नाईक, निलय नाईक, असे मोठे मोठे आपणे समाजे माई पुढारी लोक छ। इंदुरे हातेती आपणे बंजारा समाजेरो जयघोष वेवाळो छ। ई समाज अंधारे माईती वजाळे मा आवगो, लायवारो वसंतराव नाईक, प्यारे सज्जनो हो। ओ हिसोबेती आपणेन जे काई आपणेन घडतो विय तो पोरा काशी ई सेर्या घडेन चावच। प्यारे सज्जनो हो, म अतरा बोलतो हो, अनेक कवी रंगे रंगेरे माईती ए समाजेन जागृत करेर कोशिश कररेच। वसे प्रकारेरो हमारो संजू भाऊ राठोड, ई ओरो धाडस प्रेमेती आणि ओर हिमतेर हिसोबेती ए समाजेन जागृत करे सारू ऊ खूप बगर खाये पियेरो कोशिश करतो हिंडच प्यारे सज्जनो हो। एरे सामू देखताणी आपणेन ए पोराय गामेरे माई भगवान सेवालालेरो झंडा वंदनेरो और ध्वजेरो कार्यक्रम छ, तो एरे सारू सेन उपस्थित वेताणी माननीय आमदार देवेंद्रजी फडणवीस, वसोज हमारो एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे इंदूर सदा उपस्थित रेवाळ छ। ओरे सारू हम जे आत एक भजनेरो कार्यक्रम तमार मुंडांग उपस्थित करेवाळ छा। हमारो गुरुरे कवी हरिभक्त पारायण किशनदास महाराज इंदूर आशीर्वादेती हा माथे लगत तमेन हमारो उपदेश संभळायवाळ छा। जय सेवालाल, जय सेवालाल। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवनेत्रं रघुकुलवंशं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं श्रीपरपदे। सियावर रामचंद्र भगवान की। पवनसुत हनुमान की। उमापति शिव शंकर की। बोलो रे भाई सब साधु संतन की। उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। चालो भारत। रे सज्जन हो। अरे भायार मूर्ती लायो। हा। संजय भाऊ राठोड। हा। ई आपणेन काई मालम कोनी रा भायार मूर्ती वेजाय करतानी। हा। जना जना छेनी काई सेवा भाया, तो टाइमेन कोतो की मार मूर्ती जगे माई रेवाळ छेचा। पण संजू भाऊ उपचार करतानी ओर उपदेश लेतानी ओर हिमतेती भगवानेर मूर्ती बणातानी ये समाजे माई दाखल कर दिनो प्यारे सज्जनो हो। हा। आपणेन गरज छेनी काई फक्त वो मूर्तीर छ। अरे वा। आपणेन गरज वो भगवानेर छ, वो भगवानेर मूर्तीन देखेरे सारू, वो धोकेरे सारू, ये पोरा गामे माणो गरजेर छ, करन केवाव छ। उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। चालो 12 तारीखेन पोरा माय। वा रे वा। उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। चालो 12 तारीखेन पोरा माय। तुकाराम महाराज काई कोई अभंगे माई। अरे झाले समाधान तुमचे देखिले चरण। प्यारे सज्जन हो, झाले समाधान तुमचे देखिले चरण। आता उठावेसे माना येथे नाही नारायणा। असे तरा छेनी काई तुकाराम महाराज दृष्टांत केन चलगो, भगवानेर चरण मळरो छ आपणेन। भगवानेर पगेती आपण छेनी काई उद्धार वेजाय वाळो छ। सेवालाल महाराजेर पगेती करतानी छेनी काई पोरा गडे माई आयर आपणेन। हा। कोशिश करेन चावच भिया। कामे माईती काम टाळतानी, ऊ रखाडतानी आपण पोरा गामे माणो जरूरी छ। करन छेनी काई। उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। चालो। 12 तारीखेन पोरा माय। वा रे वा। उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। चालो 12 तारीखेन पोरा माय। धन्य सेवालाल फैलाना कोकळा। एक जाग करनाको गोरून भेळा। सेवा बापून लेलो हुर रे भाई, हुर रे भाई। चालो 12 तारीखेन पोरा माय। हे उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। चालो 12 तारीखेन पोरा माय। हो, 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 प्रांते प्रांते लोक उपस्थित रेतानी। हा। हे कार्यक्रमेन पार पाडेवाळ छ। अरे। हे सेवालाल भगवान, धन्य कळा फैला नाको। अरे धन्य कळा फैला नाको। हा। सेवालाल महाराज कोतो मारो खुटा मारो म गाळ्यू। हा। मन केरी गरज रेवाळ छेचा। असे तरा छेनी काई एक जाग करनाको सेन, ए गोरून भेळा करनाको, भेळा कर। करतानी छेनी काई। धन्य सेवालाल फैलाना कोकळा। एक जाग करनाको गोरून भेळा। सेवा बापून लेलो हुर रे भाई, हुर रे भाई। ए, चालो 12 तारीखेन पोरा माय। ए, उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। चालो 12 तारीखेन पोरा माय। हो, भगवान पुटेलार रच आपणे। हा। सेवा भाया पुटेलार रच। अरे। अरे जगदंबा याडी आपणे पुटेलार रच। हा। जगदंबा याडी संजू भाऊरे पुटेलार छ। छ। सेवा भाया संजू भाऊरे पुटेलार छ। अच्छा, अच्छा। असे तरार जे आपण कुळदैवत छ, हा। हे आपणे पुटेलार छ। तुकाराम महाराज काय को, मागे पुढे उभा राहे सांभाळीत। काय को तुकाराम महाराज, मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया दात निवाराया। तो प्यारे सज्जनो, काळ निवारेवाळ कोण छ? आपण गुरुदेव, आपणो गुरुदेव संत सेवालाल भगवान छ, आपणो गुरुदेव संत सेवालाल भगवान। ऊ आपणो काळ निवार छ, ऊ आपणो काळ निवार। तो करतानी छेनी काई आपण ओर गुणगायन कररे छा, ओर गुणगायन कररे छा। तो 12 फेब्रुवारीन आयेर गरज छ का की आपण लारे काळकंठ ओदन दाब देवाळो, ओदन दाब दे। करन छेनी काई, काई कच, बाप दुलचंद ओर परमिला आई। धन्य हो माता, धन्य हो पिता, तुम्ही हो माता पिता, तुम्ही हो, तुम्ही हो बंधु सखा तुम्ही हो। ओरो बाप दुलछन, अरे ओरे माता परमिला आई, देखला ओ हीरा जलमेन लाय। आसो संत सेवालाल महाराज, बापू रामराव बापू, येंदून रामराव बापू, संजय भाऊन आशीर्वाद देनाको। ऊ हीरा जलमेन आयो, तो ओन आशीर्वाद देनाको। आसो नेता बळेवाळो, की ओरो ए दुनियारे माई कोई हात पकड़ेवाळो छेनी, कोई हात पकड़ेवाळो। करतानी सिंदगे ओ संजू भाऊन आपण विनवणी कररेचा। भाऊ, ए भाऊ, ई समाज भोळो छ, ई समाज आंधळो छ, ए समाजेन काई कळेनी, ए समाजेन काई सुसेनी। हमारी माईती एक हुशारो मनक्या तू छी बापू। ए भगवान, तोन आंग ले जायर बुद्धि दे, तोन आंग ले जायर। करतानी सिंदगे, करण काई केरेचा? बाप दुलचंद ओर परमिला आई। जन्म देनाके ओन गोरूरे माई। रामराव बापू ओन मळगी दवाई। बोले लागो भाऊ सभारे माये, सभारे माये। उठो बंजारा जागो रे माये, जागो रे माये। चालो 12 तारीखेन। कुळी कन्या पुत्र होती क सातिक, तयाचा हरिख वाटे देवा। असो छोरा चावच। छोरा देणो तो आसो काईतरी देणो, नितर छोरा काई कामी छेनी। बाप जर हकारो वर तो छोरा जाव पर, वसो छोरा कामी। छोरा चावच सेवा भाया सरीको। अरे वा। छोरा चावच नाईक साहेबे सरीको। वा, वा, वा। छोरा चावच रामराव बापू सरीको। बोल भाई, बोल। छोरा चावच संजय भाऊ सरीको। हाव रे। छोरा चावच प्रेमदास महाराजे सरीको। चावच बापू चावच। छोरा चावच किशनदास महाराजे सरीको। अरे वा, वा। निस्वार्थी। लोभी कोनी, वसो बाल बच्चा कामी छेनी, करण छेनी काई। रामराव बापू बोले लागो हालो हाल। चाल रे संजू तू मारे लार लार। पोरा कातीरी जबाबदारी लेल। दिली दुसुर तारे हाते माये, तारे हाते माये। चालो 12 तारीख। उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। वा रे वा। हो, रामराव बापू पण जना बाप, रामराव बापू पण जना आयो संजू भाऊ। अरे। संजू भाऊ जना नंगारा टाइमेन आयो तो रामराव बापूरे कन, जना नंगारा सोहळारो कार्यक्रम र, जना रामराव बापू संजू भाऊन आशीर्वाद देनाको, टेप हात थेपळ नाको और ओन केन लगो भाऊ, जो तारो कनाई विजय वेवाळो, तारो कनाई विजय। आसे करार ओन संतेर आशीर्वाद, संतेर आशीर्वाद। करण छेनी काई संजू भाऊ छेनी काई समाधान, करण समाधान। करण कच रामराव बापू बोले लागो हालो हाल। चाल रे संजू मारे लार लार चाल। पोरा कातीरी जबाबदारी लेल। किली दुदुर तारे हाते माये, तारे हाते माये। उठो बंजारा जागो रे माये, जागो रे माये। वा रे वा। हो, वसे प्रकार संतेर वन दुआ मळगो, संतेरो दुआ। ज्ञानेश्वर महाराज काई को, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड, गगनाहुनी वाढ नाम आहे, गगनाहुनी वाढ नाम आहे। तो ऊ नाम ओ भगवानेन मळो, ऊ नाम ओ। करण कच वसंतराव नाईकेरो सपनो अपुरो। धज लगायो पोवरा माई, पोवरा माई। उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। वसंतराव नाईकरो सपनो अपुरो र। हा। करतानी छिन काई संजू भाऊ ओर सपनो पूरो कररो छ, ओर सपनो पूरो कररो छ। सेवा धज लगा नाको, सेवा धज लगा नाको। तो करण कत संजू राठोडे कन चुकी कोई आव। नानक्या मोठेरो दुःख मिटाव। निरंजन गाव भजने माई, भजने माई। वा रे वा। उठो बंजारा जागो रे भाई, जागो रे भाई। वा रे वा। तो प्यारे सज्जनो, अशे तरार छेन की आपणेन 12 तारीखेन सेन आता उपस्थित होणा पोराई गामेरे माई। तो ओसो हमारो मंडळ म गायन करेवाळो कवि हरिभक्त पारायण निरंजन महाराज फुलवाडी, ओसो झिलेन साथ देवाळो हमारो राजू नाईक फुलवाडी, ओसो हमारो झिलकरी हरिभक्त पारायण श्रीराम महाराज, ऊ मन झिलेन साथ देरो छ, ऊ फुलवाडी, ओसो हमारो नालवादक मुरली भाऊ चव्हाण आरंभी, ओसो हमारो नंगारा वादक हरिभक्त परायण गुरुवर्य किशनदास महाराज, एंदुरो नानक्या भाई उत्तम चव्हाण, एंदुरो सुपुत्र अर्जुन चव्हाण, ई हमेन नंगारा वादक, नंगारा वजान हमेन साथ कररो छ। ओसोज प्रकारेरो हमारो गामेरो नायक संतोष नाईक चव्हाण फुलवाडी, ई पण हमारे भजनेम उपस्थित छ। ओसोज हमारो ग्राम पंचायत सदस्य बबन जाधव फुलवाडी, ई हमारे मंडळेम सहभागी छ। ओसोज हमारो भावरा नायकेरो सुपुत्र प्रेम जाधव, ई हमारे भजनी मंडळेम उपस्थित छ। अतरा बोलतानी म मार कार्यक्रमेन तो मारो मोबाईल नंबर 9881107961, ई मारो मोबाईल नंबर छ। जय सेवालाल, जय सेवालाल।